नामदये नमो नमो हरिकेशाय भवेदने पृष्ठानामदये नमो नमो भवस्य हेत्यै जगदामदये नमो नमो रुद्राय तथा विनय क्षेत्राणां पदये नमो नमो उच्चेद्घोषाय क्रन्धये देवते नामदये नमो नमः कृष्णवेदाय धावदेवतनामदये नमः नमः स्वाहामानाय निव्याधिन आव्याधिने नामदये नमः गिरिजराय गुरुञ्चानामदये नमो नमः ईशमभ्यो धन्वाभ्यश्च वो नमो नमः धन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः ऋच्छद्भ्यश्च वो नमो नमः नमः व्याधिनेभ्यः विविद्यन्तेभ्यश्च वो नमो नमः वगनाभ्यश्च कुमारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यः निषादेभ्यश्च वो नमो नमः जगर्भ्यो जन्मगर्भ्यश्च वो नमो नमः मृगयोभ्यश्च अनिभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यश्वरिभ्यश्च वो नमः रस्वाय च वामनाय जन्मो बृहते च ऋषीयसे च नमो वृद्धाय च जमृत्मने